लीडर टीवी में हिकु भेरो ॿीहर भले का। हा, हाणे तव्हां पोइ मैट्रिक किथां कई? मैट्रिक सखर मां ई, डबल सेक्शन स्कूल सखर मां, उनखां पोइ फर्स्ट ईयर इंटर डिग्री कॉलेज सखर मां। डबल सेक्शन हाई स्कूल आहे सखर में, बैराज कॉलोनी में, जितां पाण राति जो गुज़रिया बि हुयासीं। लाइटियूं बि ॿरनि। हाई कोर्ट आहे उनजे साम्हूं, जिते हाणे कुझु अरसो पहिरियां निगरान वज़ीर आला अचानक छापो बि हयो। इहो स्कूल उहो आहे डबल सेक्शन, इन करे आहे उनजो नालो, जो सुबुह जी शिफ्ट बि हूंदी आहे, उनजी शाम जी शिफ्ट बि हूंदी आहे। 12 खां पोइ 1 खां पोइ वरी ॿी शिफ्ट हूंदी आहे। सो उन में मैट्रिक कई उतां 92 में। उनखां पोइ वरी फर्स्ट ईयर इंटर प्री इंजीनियरिंग में कयमि, ऐं माशाल्लाह उहा डिग्री कॉलेज सखर मां। ऐं माशाल्लाह प्री इंजीनियरिंग जो खयमि भुल में, सो जो मैथमेटिक्स में मुंहिंजा को 92 मार्क्स अची विया मैट्रिक में, त सभिनी चइबो इंजीनियरिंग खण तूं। इंजीनियरिंग त खयमि, पर फर्स्ट ईयर इंट्री जे करे मैथ वरी ॾुखी हुई, ठुक सम्झ में न आई मूंखे। 3 दफ़ा फेल थियमि, 3 दफ़ा चांस हुयो, उहो फेल थी वियुमि उन में। उनखां पोइ वरी फर्स्ट ईयर इंटर ॿीहर कई इस्लामिया कॉलेज मां आर्ट्स में। मूं चयो हाणे साइंस असांखां दूरि आहे, असां साइंस मां नथा ॼाणूं, आर्ट जा माण्हू आहियूं, आर्ट्स कंदासीं। फर्स्ट ईयर इंटर पोइ वरी इस्लामिया कॉलेज मां कई। उनखां पोइ वरी 99 में जो वालदा फोत थी, 2000 में वालद साहब फोत थी वियो, त इंटर ताईं तालीम हासिलु करे बिजली जे कम सां लॻी वियुमि। उनखां पोइ वरी मां जॾहिं KTN ते आयुमि ऐं थोरो घणो मशहूरु थी वियुमि, हिकिड़ो ई चैनल हुयो सिंधी। हिकिड़ी ॻाल्हि थो ॿुधायां जी, बिजली जे तारुनि खे सम्झि त इन्हनि में बि का ख़ासियत आहे? उहो मां ॿुधायोमांव न। हा, उन्हनि खे मिलाईंदुमि, हरूभर में धमाको कंदुमि। अच्छा। हा, ऐं पोइ कारीगर थी वियुमि रिवाइंडिंग जो। ऐं अहिड़ो तजुर्बो थी वियो, माना पखा मोटर वॉशिंग मशीनूं, हा, रिवाइंडिंग कंदो। अच्छा। उहो वायरमैन जो सर्टिफिकेट बि आहे मूं वटि। वायरमैन जो हिकिड़ो इम्तिहान थींदो आहे इलेक्ट्रिक इंस्पेक्टर। अलीगुल त कंहिं एग्ज़ाम कोई न ॾिनो आहे हुन, छो उन मुंहिंजे ख़्याल में एतिरी तालीम बि उन हासिलु न करे सघियो गुरबत जे करे। पोइ मां इंटर जेका सो करण खां पोइ फ़िलहालु गैप अची वियो थोरो तालीम में। पोइ जॾहिं KTN ते आयुमि, थोरो घणो मशहूरु थियुमि, पोइ वरी मूं इंटर खां पोइ BA जेका आहे उहा 2004-05 में कई। BA खां पोइ साईं डॉक्टर अदल सुमरो ऐं साईं अयाज़ गुल ॾाढा सुठा दोस्त आहिनि, दोस्त खां मां न चवंदुमि, वॾी शख़्सियत आहिनि, उस्ताद आहिनि असांजा। उन्हनि मूंखे सलाह ॾिनी त तूं मीडिया में ऑलरेडी आहे त तूं मास्टर्स कर जर्नलिज़म में। पोइ MA कई मूं जर्नलिज़म में शारत यूनिवर्सिटी खैरपुर मां 2009 में। प्राइवेट? हा, प्राइवेट तौरु। उते पोइ आई वॉज़ उस्ताद जे साम्हूं न बीही सघे न, छो जो हेॾे मां कराची कमु हुयो न घणो चैनल्स ते, त रेगुलर उहो न करे सघियुमि। पोइ बदर सुमरो साहिबु सुञाणो तव्हां, प्रोफेसर? हा, प्रोफेसर बदर सुमरो ऐं साहिब खान भंड, इहे हुया हुते शारद यूनिवर्सिटी में। वाई वॉस उन्हनि मूं बि वरिती। ऐं मूंसां गॾु नाजिया मीर जेका ॾाढी सुठी न्यूज़कास्टर बि आहे ऐं एंकर पर्सन आहे, उहा बि मूंसां गॾु उन MA जर्नलिज़म कई आहे। साईं अयाज़ गुल जी भाइटी आहे। पोइ मास्टर्स कई जर्नलिज़म में। उनखां पोइ मां चयो त हाणे का नौकिरी मिली वञे का इंफॉर्मेशन डिपार्टमेंट में किथे। पोइ ॾाढी कोशिशि कई, हर जॻह ते अप्लाई कयो पए, ऐं सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो एग्ज़ाम बि ॾिनो, पर उन में बि न थी सघियो कुझु बि। पोइ मां चयो पढ़ो त थिए न। हा, इहा बि ॻाल्हि आहे, पर पढ़ियासीं ताईं सही थोरो घणो, पर वरी प्रैक्टिकल असांजो घणो मीडिया में हुयो न तजुर्बो, इन करे तव्हांजो वक़्तु हेॾे पए वियो। हा, सिंध पब्लिक सर्विस कमीशन मां तव्हां न, उन में चांस न चढ़ियो? उहो बि न चढ़ियो चांस। ऐं उनखां पोइ वरी कोशिशि ॾाढी कई। मैस कम्युनिकेशन जो तव्हां पढ़ियो या मीडिया साइंस, त पोइ मीडिया जे पासे हूअं बि तव्हांजो ख़्यालु हो या मिड़ई डिग्री? शुरू खां ई हुयो न। अच्छा, शुरू खां ई हुयो। इन जे करे ई साईं अदल सुमर इहो ई चयो त तुंहिंजो कमु इहो आहे, पर मास्टर्स कर जर्नलिज़म में। उनखां पोइ मास कम्युनिकेशन थियो 2010-11 खां पोइ मीडिया साइंसिस थियो। हाणे त सोशल मीडिया साइंसिस ऐं गॾिजी विया आहिनि, सभु कुझु जदीद दौरु अची वियो आहे। न त पहिरियां त मास्टर जर्नलिज़म में थींदी हुई न, सिर्फ़ु अख़बार हूंदी या रेडियो हूंदो या PTV हूंदी हुई, त पोइ वरी उहो मीडिया स्टडीज़ थी वियो। पोइ तव्हां उन डिग्री जे बुनियाद ते नौकिरी किथे वरिती? सर कोशिशि ॾाढी कई पर मिली कोन। कोशिशि माना अप्लाई जिते किथे कयो, इंटरव्यूज़ बि ॾिना, ऐं 2010 तक़रीबन खां वठी जॾहिं खां पीपल्स पार्टी जो दौरु आयो। कामयाब इंटरव्यू ॾिनो हुजे? कामयाब इंटरव्यू ॾिना, रिटन टेस्ट ॾिनी, पछाड़ी क्लार्की जे लाइ वर्क्स एंड सर्विसिस में सखर ॾियण में रिटन टेस्ट। क्लार्की जे लाइ मां चयो उहा ई मिले, भला गवर्नमेंट जॉब त हूंदी। चङो थियो ॻाल्हि कढी अथई, तोसां ॻाल्हाईंदे मूंखे सहूलियत बि थिए थी, पंहिंजा भाइर आहियूं, दोस्त आहियूं। इहो असांजो माण्हू एॾी वॾी डिग्री वठी, जंहिंखे पहिरियां 16 या 17 ग्रेड मिलणु खपे, उहो 4थे ग्रेड ते किरे छो थो?
उहो इन जे करे जो मायूस थी थो वञे न, भला हाणे एॾी वॾी नथी मिले, भला काई त मिली वेंदी नौकिरी, काई सपोर्ट त हूंदी न, सरकारी जॉब हूंदी। उहो इन जे करे जो हिकिड़ो किचन उन सां पियो हलंदो, अच्छा, पंहिंजो शोबिज़ वारो कमु बि हलंदो रहंदो। केतिरा आर्टिस्ट आहिनि असांजा जेके गवर्नमेंट जॉब में बि आहिनि ऐं उन्हनि जो कमु बि हले थो, टीवी ते बि कनि था पार्ट टाइम। त मां इन करे शुरू खां इहो चवंदुमि काई न काई सरकारी नौकिरी ज़रूरी आहे, पर मुंहिंजे नसीब में ई न हुई शायदि। हाणे त माशाल्लाह उमिरि बि वधी वई, त हालांकि सुञाणींदा बि सभु हुया, मिनिस्टर जेके बि आहिनि सभु सुञाणींदा आहिनि चङी तरह। ॿ टे दफ़ा ट्रांसपोर्ट में अप्लाई कयो, हिकु दफ़ो असिस्टेंट जी जॉब हुई, इस्लामाबाद ताईं वियुमि, सेनेट में मीडिया असिस्टेंट जी जॉब हुई, उते उसी ताईं बि वियुमि, रिटन टेस्ट ॾेई आयुमि। पर पोइ जॾहिं खां इहो 2008-09 खां हीअ जो चवनि था त किथे किथे पैसा था वठनि, पैसा बि हलनि पिया जाते काथे। अच्छा, मां तव्हांखे ॿुधायां हिकिड़ी जाइ ते लोकल गवर्नमेंट में क्लार्की जी नौकिरी हुई, उनमें उन दौर में माना तक़रीबन इहा 2008 जी ॻाल्हि थो ॿुधायां, 9 जी शादी मुंहिंजी थियल हुई, 2008 में शादी थी, 2009 में जीअं हुकूमत आई पीपल्स पार्टी जी, 9 ऐं 10 में लोकल गवर्नमेंट में क्लार्क जी नौकिरी हुई, 2 लख रुपया पिया वठनि उन दौर में। त मूं चयो यार 2 लख भरे करे मां नौकिरी वठां सही, पर उहो इहा ई ॻाल्हि करे अथव रिस्क सुभाणे लाहे बि सघनि था। अच्छा, मां चयो 2 लख काढूं न काढूं करे वठां बि सही। ॿुधाए नौकिरी करण खां पोइ वरी इहे 2 लख कढा न जॾहिं करप्शन कयां ऐं उहा मूंखां थींदी कोन। ऐं माण्हू वरी अक्सर मूंखे चवंदा तूं जर्नलिज़म में मास्टर्स कई आहे, भला साफ़ ई थी वञनि। मां चयो साफ़ ई त थी वेंदा, पर मां वरी ॻाल्हाईंदो आहियां सच, स्ट्रेट फॉरवर्ड, उहो हिते हली न सघंदा साफ़ आहिनि त सही, पर पोइ उन्हनि सां हालत थिए थी न सही, सच सां घणो नथो हली सघे न, उहो बि मूंखां न थियो। ऐं उन्हनि खे थ्रेड्स बि घणा हूंदा आहिनि, ज़ाहिर आहे तव्हां ॾिठो केतिरा ई साफ़ ई असांजा शहीद बि थी विया आहिनि। सो उन खां बि वरी असां आर्टिस्ट बि माण्हू वरी पोइ हिते हटी विया, यार साफ़ ई बि न थींदुमि। पोइ मां कॉमेडी इहो बसि चूंडी त बसि हाणे माण्हुनि खे खिलायूं था अचूं था गॾिजी करे। साईं सेक्रेटरी त छा ॿुधायां मां तव्हांखे, अकबर लगारी साहिबु सेक्रेटरी जो कल्चर जो, उनखे असां चयो साईं कल्चर डिपार्टमेंट में आर्टिस्टनि खे नौकरियूं ॾियो, असां पढ़ियल लिखियल आहियूं, मां आहियां, 2-3 ॿिया दोस्त आहिनि, मुस्तफ़ा अब्बासी थी वियो, सुठा नौजवान छोकिरा पढ़ियल लिखियल आहियूं, कुझु न कुझु कल्चर डिपार्टमेंट नौकरी ॾियो। त हुन चयो बाबा नौकरी ॾियणु पहिरीं ॻाल्हि त मुंहिंजे हथ में न आहे, पर जेकॾहिं हुजे बि आहे त सभ खां पहिरियों पंहिंजे पुट खे ॾियां, इहो वॾो इंकिशाफ़ थो कयां मां। अकबर लगारी साहिबु कल्चर जो सेक्रेटरी हुयो ऐं हुन क्लियर चयो, चई पहिरीं ॻाल्हि त मुंहिंजे हथ में कोन्हे, पर जेकॾहिं हुजे बि आहे न त मां तव्हांखे छो ॾियां, मां पंहिंजे पुट खे ॾींदुमि। असां चुप थी वियासीं सभई, ठीकु आहे, इहा हालत आहे। मिनिस्टर ॾे हिकिड़े ॾे वियासीं, हुन महिल एंटी करप्शन जो मिनिस्टर हुयो या एक्साइज़ जो हुयो, अब्दुल हक भुट साहिबु, एंटी करप्शन जो हुयो, एंटी करप्शन में जॉब्स आयूं, हुन जा अब्दुल हक भुट साहिबु ॾाढो प्यारो माण्हू हुयो। ऐं असां हुनजे ऑफिस वियासीं, वरी पोइ मूंखे चवनि तव्हां सुभाणे शाम मुंहिंजे घर अचो, मां तव्हांजो फैन आहियां, ॾाढो सुठो ॾिसंदो आहियां तव्हांजी क्लिप्स, प्रोग्राम ॾिसंदो आहियां चैनल ते। माना उन महिल अञा सोशल मीडिया एतिरो हिट न हुई, चैनल ते असांजा प्रोग्राम ॾिसंदा, त मां तव्हांजो फैन आहियां, अचो। ॿिए ॾींहं ते घर वियासीं त उन्हनि खे चयो साईं मां एंटी करप्शन में हिन में नार्कोटिक्स जो मिनिस्टर हुयो, सूबाई एंटी नार्कोटिक्स जो, मां साईं मां अप्लाई कयो आहे कांस्टेबल जे लाइ, वरी नौकिरी थी वेंदी सरकारी काई। त हुन चयो यार मज़ाक़ करणु वियोसीं या वाक़ई? न वाक़ई अप्लाई कयो हुयो, जे मिनिस्टर सां मिलंदा हुआसीं न, ख़ुर्शीद शाह हुजे केरु बि हुजे, उहो चवंदो अप्लाई करे पोइ असांखे ॿुधाए। अब हाणे अप्लाई बि करे छॾियो, हाणे ॿुधायोसीं अब्दुल हक ॾे वियो अप्लाई करे, उन चयो त साईं मुंहिंजे हथ में न आहे। मां चयो साईं पोइ मिनिस्टर जे हथ में न आहे नौकिरी ॾियणु, त पोइ तव्हां छो मिनिस्टर लॻा वेठा हो, छॾियो या त कुर्सी। चए न छॾे बि नथा सघूं, क़यादत नथी छॾणु चाहे, छॾियो बि न कुर्सी, हुजो बि सही, ठीकु आहे। जाम सैफुल्ला धारे जो इरीगेशन जो मिनिस्टर, इरीगेशन में अप्लाई कयुमि क्लार्की जे लाइ, उन ॾे वियासीं, उन चयो तव्हां मुंहिंजे तक जा ई न आहियो। मां चयो साईं तव्हां छा सिर्फ़ु पने अकल जा वज़ीर हो छा, सिर्फ़ु पने अकल जा सूबाई वज़ीर हो, तव्हां त सिंध जा पूरी जा। चई मां पंहिंजे तक जे माण्हुनि खे ॾींदुमि नौकिरी। ठीकु आहे साईं, वरी उतां बि हलिया वापसि। साईं ख़ुर्शीद शाह ॾे पंध कया, डॉक्टर कयूम सूमरो एडवाइज़र टू प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान, उन न ॾिनी नौकिरी, केतिरा ई उन ॾे पंध कया। इहा हालत आहे यार, कहिड़ो माण्हू आहे जेको असां न वियासीं जंहिं ॾे। मिनिस्टर सभु सुञाणनि, सेक्रेटरी सभु सुञाणनि, न ॾिनऊं। तव्हां परफॉर्मिंग आर्टिस्ट आहियो जी, तव्हांखे इहो ख़्यालु कॾहिं आयो त नौकिरी न करणु खपे? ख़्यालु त आयो घणो त नौकिरी न करणु खपे, पर जेको असां हालत ॾिसूं पिया उन दौर में न, हाणे त खणी सोशल मीडिया दौर अची वियो आहे ऐं हिट थी विया ऐं अर्निंग थिए थी सोशल मीडिया, उन महिल इहो न हुयो। त
त हुन महिल इहो पिया चऊं त यार नौकिरी हूंदी त कॾहिं सपोर्ट थी वेंदी, सुभाणे स्क्रीन तां हटी था वञूं असां को ॿिया बहितर माण्हू अची था वञनि, माण्हू हुनखे ॾिसणु शुरू कंदा, उहो असांजो छा थींदो? हा, गैर यकीनी सूरत थींदी। छो जो असां माज़ी में ॾिसंदा आयासीं न फ़नकारनि जी हालति, जेका कसम कुर्सी वारी हालति थी वेंदी, आख़िर में चवंदा सकाफ़त खां तो सार नथो लहे। हालांकि इन में इहो हूंदो आहे जो उन्हनि फ़नकारनि खे पंहिंजी जॾहिं उरूज हुजे त कुझु न कुझु बचाइणु खपे एंड जे लाइ। ऐं पोइ असां उन्हनि जो ॾिसंदो माज़ी यार हिन सां हीअं थियो, हिन सां हीअं थियो, उन पंहिंजो घर बि न ठाहे सघियो, हुन कुझु बि न करे सघियो, हुनखे का नौकिरी बि न हुई, त पोइ इन जे लाइ चवंदा हिकिड़ी सपोर्ट थी वेंदी, हिकिड़ी सरकारी नौकिरी हूंदी ऐं उन मां किचन हलंदो पियो। सुबुह जो जेकॾहिं नौकिरी कई सघे, टीचर मिली वञे, भला टीचर बि न मिली यार, मां टीचर थियणु पियो चाहियां। मां जॾहिं पछाड़ीअ मां चयो मास्तरी, प्राइमरी मास्तरी मिले, ॿारनि खे पढ़ायूं वञी, को तालीम आम कयूं, उहा बि न मिली, नसीब में ई न हुई। भला तव्हां जेका अर्निंग जी ॻाल्हि था कयो, सिंध में जे मज़ाया फ़नकार आहिनि त उन्हनि जा नाला वठो, कहिड़ा कहिड़ा? सिंध में सोशल मीडिया ते जेको जेके तव्हां सां परफॉर्मिंग में अलीगुल आहे, अलीगुल मलाह आहे, गामू आहे, असगर खोसो आहे, या ज़ाकिर शेख आहे जेको फज़लत बेगम थींदो आहे, या ॿ टे ॿिया दोस्त आहिनि, वाहिद रज़ा, रईस पुज़र ख़ान, सभिनी अलॻि अलॻि चैनल आहिनि पंहिंजा यूट्यूब जा। ॿियो हो खोड़ो असदुल्ला खोड़ो मौलाना, उनजो पंहिंजो चैनल न आहे, हुनखे ॿियो को चैनल हलाईंदो आहे, हिन जा क्लिप्स रिकॉर्ड करे, उहो को चैनल नालो सुरहान अलाए छा ईअं टीवी नालो अथनि, पोइ अलाए पंहिंजो आहे हिन जो या ख़बर न आहे। पोइ इहे सभु कमायो था? तक़रीबन असां सभिनी खां वधीक जेको आहे गामू वधीक कमाए थो। ॿिए नंबर ते अंदाज़न ॿिए नंबर ते सोशल मीडिया मां, ॿिए नंबर ते अलीगुल मलाह, टे नंबर ते पोइ मां अचां पियो, चौथे ते पोइ वरी ज़ाकिर शेख आहे, वाहिद रज़ा, इहे सॼी हिकिड़ी लाइन आहे। पर सभ खां पहिरियां जेको असगर खोसो वरी शुरूअ में ॾाढो सुठो हुन कमायो, ऐं उहो शुरूअ में जेको उर्दू सिंधी मिक्स कॉमेडी कंदो हुयो, उनजे करे वधीक हिट थियो, उर्दू स्पीकिंग में बि ऐं सिंधियुनि में बि। खोसो हुयो इन करे सिंधी बि ॾिसनि पिया उनखे। पोइ उन वरी उन सोशल मीडिया जे ज़रिए हाणे उनखे प्राइवेट शोज़ तमामु घणा था मिलनि, को ॾींहुं अहिड़ो ख़ाली न जिते उनजो शो न आहे कंहिं शहर में। वाह वाह। ऐं उहो उते वरी हाणे वधीक बिज़ी आहे, पर कमाई जे हिसाब सां सोशल मीडिया ते कमाई जे हिसाब सां गामू वधीक पेमेंट खणे थो, लखनि में, माना चई सघूं था हुननि खे। हाणे इन्हनि में पढ़ियल केरु आहिनि वधीक? पढ़ियल वधीक त हाणे मां मास्टर्स कई आहे जर्नलिज़म में, गामू जेको आहे वेटनरी डॉक्टर आहे, टंडोजा यूनिवर्सिटी में पढ़ियो आहे, पर वरी प्रैक्टिस वग़ैरह न कयईं त इन करे उनखे छॾियो न अथई। बाक़ी अलीगुल मलाह बि मुंहिंजे ख़्याल में मैट्रिक बि आहे या न आहे ख़बर न आहे, पर असगर खोसो वरी सफ़ा पढ़ियल न आहे, ज़ाकिर शेख उहो बि सफ़ा पढ़ियल लिखियल न आहे, स्कूल ई न वियो कॾहिं। माने ॾिस, जे पढ़ियल न आहिनि त वरी कामयाबु वधीक थिया, कामयाबु वधीक, बसि अलाह सां उन्हनि तरफ़ वरी वधाए छॾियो न हिननि खे। हा, ॿियो तालीम जेका आहे उहा शौर ॾींदी आहे न। असां वटि माण्हू अक्सर इहो चवंदा आहिनि त तालीम हासिलु कयो त सुठी नौकिरी मिलंदव, पर माण्हू जे साम्हूं मिसाल आहे, मां त तालीम हासिलु कई, मूंखे त नौकिरी न मिली। साॻी मुंहिंजी पघार बि साॻी आहे, साॻी अलीगुल जी बि ओतिरी पघार आहे, उन त तालीम हासिलु न कई, डिग्री त असांखे नौकिरी नथी मिले न एतिरी पघार। त इन जे लाइ चवंदा तालीम शौर ॾींदी आहे। ज़ाकिर शेख बि सफ़ा ठुप पढ़ियल न आहे, ऐं उनखां अलावा वाहिद रज़ा उहो टीचर आहे, प्राइमरी टीचर आहे, ड्राइंग टीचर। त माना पढ़ियल लिखियल जे हिसाब सां तालीम जेका आहे उहा थोरो तव्हांखे फर्निश्ड करे थी, तव्हांजे निखार आणे थी, फन में रंदो हणे थी, ऐं मुतालियो जेको आहे उहो वॾी मदद ॾिए थो तव्हांजे फ़न खे उभारण जे लाइ। ॿियो तव्हांखे वक़फ़े क़ाबिल ई सुवाल थो पुछां तव्हां खां, त तव्हांखे मोइन अख़्तर जो चई वियो त मां पढ़ंदो आहियां अञा, त तव्हां बि पढ़ो था? मां शुरू खां वठी पढ़ां थो, मोइन अख़्तर त बाद में मूंखे चयो 2004 में, पर मां तव्हांखे जॾहिं ॿुधायां जॾहिं सखर में हूंदो हुउमि मां, त उते हिकिड़ो किताब घर हुयो, फ़रूख़ किताब घर, उते मां शाम जो तक़रीबन वञी करे कोई न कोई किताबु पढ़ंदो हुउमि, या अख़बारूं, जो सुबुह जो त अख़बारुनि जो सेल जो टाइम हूंदो आहे न, पोइ शाम जो जेके बची पवंदियूं अख़बारूं, पोइ उहे मां वेही उते पढ़ंदो हुउमि। ऐं किताब बि मां अॼु ताईं बि मुंहिंजी इहा आदत आहे, राति जो सुम्हण खां पहिरियां कोई न कोई किताबु ज़रूरु पढ़ंदो आहियां। पर जॾहिं ॿार डिस्टर्ब थींदा आहिनि, घर वारे चवंदा आहिनि लाइट बंदि करे हाणे सुम्हूं बि, त मोबाइल ते हिकु वेबसाइट आहे सिंध सलामत किताब घर, उन तां कोई न कोई किताबु पढ़ंदो आहियां, या का पोस्ट हूंदी आहे सुठी, हा सुलेमान वसाणी, उन तां पढ़ंदो आहियां, या तव्हांजी का सुठी पोस्ट अची वेंदी आहे, को तज़ियो हूंदो आहे या सुठनि सहाफ़ियुनि जी, उहो पढ़ंदो आहियां। इन करंट अफेयर्स ते बि थोरी घणी नज़र हुजे, ऐं मुआशिरे में छा थो थिए, या मुमताज़ बुखारी साहिबु सुठो ब्लॉग लिखंदो आहे, तरी पढ़ी कुझु न कुझु पोइ ई सुम्हंदो आहियां, ईअं निंड न ईंदी आहे अलाए छो। पोइ हाणे तव्हांजा मनसूबा कहिड़ा आहिनि? हिकिड़े वक़फ़े खां पोइ पुछां,
जी नाज़रीन, वक़्फ़े खां पोइ असां पुछंदासीं साईं जन जा ईंदड़ मनसूबा कहिड़ा आहिनि।